जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। भारत देश में ब्राह्मण मन, आरएसएस और बीजेपी मन कैसन आदिवासी, दलित और ओबीसी मन के गुलाम बनाए के रखे ना और उ मन के जबरदस्त काम करवाए ना, मजदूरी करवाए ना, मैनुअल वर्क करवाए ना, सेकर सबसे बड़का उदाहरण इस समय हमार बीच में आए जाए। आरएसएस और बीजेपी मन, आरएसएस, बीजेपी और मोदी सरकार तथाकथित ब्राह्मण जाति मन के बचाव लागिन कैसन आज संवैधानिक काम करत हैं और महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के भी आज संवैधानिक काम करे के लिए बाध्य करत हैं। कैसन बीजेपी, आरएसएस और ब्राह्मण मन महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के मोहरा बनाए के रहे हैं, सेकर विषय में आज के ई वीडियो में चर्चा करब। शुरू करे के पहले राउर मन से अनुरोध है, अगर राउर मन आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर देब और बेल आइकॉन के भी बजा देब, ताकि मोर वीडियो तुरंत राउर मन ठीक पहुंच सके। वीडियो बेस बेस लगी होले लाइक कर देब, शेयर करब और कमेंट भी जरूर करब। भारत के केंद्र सरकार, बीजेपी द्वारा संचालित सरकार, ब्राह्मण मन के द्वारा संचालित हुआ थे। आरएसएस और बीजेपी ब्राह्मण मन के द्वारा ही चला थे और बीजेपी सरकार भी ब्राह्मण मन के द्वारा चला थे और ये ब्राह्मण मन अपने के भारत के सबसे ऊंचे जाति बनाए के रखे के लिए और उमन के दबदबा पूरा देश के आदिवासी, दलित और ओबीसी मन के रूप में रखे के लिए हर प्रकार के हथकंडा और असंवैधानिक कार्यकलाप करते आवत हैं। गेलक 11 साल में बीजेपी सरकार भारत के संविधान के धज्जियां उड़ाए के बहुत प्रकार से देश के नागरिक मन के रूप में शासन के इसन गंडगोल कह रहे, जेकर से पूरा देश आज बहुत पिछड़ा हो जाए, दुनिया के दूसरा दूसरा देश से पिछड़ा बन जाए। इसन कई कांड है जेके मोदी सरकार कह रहे और आदिवासी, दलित और ओबीसी मन के एक प्रकार से गरीब बनाए के रखे के लिए कोशिश कर रहे और दूसरा बटे ब्राह्मण मन के उमन के उन्नति लगिन हर प्रकार के काम, नियम कानून बनाए कोशिश करते आवत और ओबीसी, दलित और आदिवासी के विरोध करात। इस समय भारत के केंद्र सरकार और भारत के दूसरा दूसरा राज्य में जो बीजेपी सरकार है, वो बीजेपी सरकार मन इसन एक नियम बनाए दे हैं कि उमन के द्वारा, मतलब बीजेपी सरकार मन के द्वारा जे भी विधेयक विधानसभा में पास होएला, चाहे तो केंद्र सरकार संसद में पास करेला, उ विधेयक मन के गवर्नर या राष्ट्रपति बहुत जल्दी अनुमोदन कर देवेला, मगर दूसरा दूसरा पार्टी के, जैसे कांग्रेस हो, झारखंड मुक्ति मोर्चा हो, चाहे स्टालिन सरकार हो, ई राज्य मन के राज्य सरकार उमन कोई भी विधेयक जब विधानसभा में पास करे ना, गवर्नर के थिन अनुमोदन लगिन भेजे ना, तो गवर्नर मन ई विधेयक मन के जल्दी से अनुमोदन। कभी नहीं देवे ना। यहाँ तक कि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ठिन जब ई विधेयक मन जाएला, ओहो राष्ट्रपति बीजेपी और आरएसएस के दबाव में अनुमोदन नहीं करेला। राष्ट्रपति और गवर्नर मन केवल बीजेपी के द्वारा बनल विधेयक मन के है अनुमोदन करेना, पास करेना। इकर जीता जगता उदाहरण तमिलनाडु के स्टालिन सरकार के द्वारा तमिलनाडु विधानसभा में एक विधेयक पास करके गवर्नर ठिन अनुमोदन लगिन भेजाए गया और राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ठिन भी पुगल, पहुंचलक, लेकिन गवर्नर और राष्ट्रपति दोनों ई विधेयक के अनुमोदन नहीं करले और एखन तक ले 3 साल तक वो उमन के ऑफिस में पड़ल रहे। वह लेखे 2020 में झारखंड के झारखंड मुक्ति मोर्चा सरकार के द्वारा सरना धर्म कोड बिल विधानसभा द्वारा पास होला, विधेयक बनल गया और उके गवर्नर के द्वारा अनुमोदन करे के लिए और राष्ट्रपति द्वारा अनुमोदन पाए के लिए भेजल गया, मगर एखन तक ले ना तो गवर्नर और ना ही राष्ट्रपति वो बिल के अनुमोदन करे। असम सरकार जे आदिवासी मन के एसटी देवे लगिन विधेयक संसद में भेजे, विधेयक भी संसद द्वारा एखन तक ले अनुमोदन नहीं करल जाए। इकर से ई बात स्पष्ट हुआ थे कि बीजेपी सरकार, चाहे वो कोई राज्य के सरकार हो, चाहे केंद्र के सरकार हो, उमन आदिवासी, दलित और ओबीसी मन के जितना भी विधेयक मन अनुमोदन लगिन भेजल जाएला, से मन के कभी अनुमोदन नहीं देवे ना, बाध्य करे ना। राय देलक कि राष्ट्रपति चाहे गवर्नर कोई भी कोनो राज्य के विधेयक अनुमोदन करल लगिन राष्ट्रपति चाहे गवर्नर ठिन जायल होले, उ विधेयक के 3 महीना से बगरा समय राखे नहीं सके। 3 महीना के भीतर में उके एक तो अनुमोदन करे पड़ी या तो उ विधेयक के घुमाए देख पड़ी, उकर में का गलती है से के भी बताए पड़ी और काले अनुमोदन नहीं हुई से के बताए पड़ी और अगर दोबारा राज्य सरकार के द्वारा वो विधेयक अनुमोदन लगिन गवर्नर चाहे राष्ट्रपति ठिन पहुंचल होले, उके अनुमोदन देवे के पड़ी। लेकिन बीजेपी सरकार के दबाव में ना तो राज्य के गवर्नर, ना ही राष्ट्रपति विपक्ष पार्टी मन के जे विधेयक मन आवेला से मन के अनुमोदन नहीं देवे। यह नियम बनाए दे हैं केंद्र के मोदी सरकार और से लगिन दूसरा दूसरा पार्टी मन के द्वारा विधानसभा में पास हुआ विधेयक मन के गवर्नर के अनुमोदन करवाए के लिए मना कर रहे, राष्ट्रपति के भी मना करल जाए। ई बात के जब सुप्रीम कोर्ट में जानल गया तो सुप्रीम कोर्ट के द्वारा इकर में हस्तक्षेप होलक और ई हस्तक्षेप के द्वारा बीजेपी सरकार बौखलाए गेलक और राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू के द्वारा 14 सवाल करवालक। सुप्रीम कोर्ट के। लेकिन सुप्रीम कोर्ट भी एकर जवाब देलक कि ई नियम के बीजेपी सरकार खुद 2016 में बनाए रहे और वह नियम के सुप्रीम कोर्ट लागू करे के लिए कहा थे। तो देखल गेलक कि बीजेपी सरकार, केंद्र के मोदी सरकार खुद के बचाए के लिए राष्ट्रपति के आगे बढ़ाए देलक और 14 सवाल करके सुप्रीम कोर्ट के ई बड़का सवाल करलक कि काले के बड़का है, के प्रेसिडेंट के ऑर्डर कि सुप्रीम कोर्ट? सुप्रीम कोर्ट बड़का है के कि कार्यपालिका संसद बड़का है के? सुप्रीम कोर्ट के कहना है कि संविधान है सबसे बड़का है के। सुप्रीम कोर्ट और संसद चाहे प्रेसिडेंट भी, हर कोई संविधान के अधिकार के नीचे है, संविधान के मान के उमान के चले का है। संविधान सबसे ऊपर है, ना तो राष्ट्रपति ऊपर है, ना ही सुप्रीम कोर्ट और ना ही कार्यपालिका संसद। तो देखल गेलक कि बीजेपी सरकार कैसन राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू के आगे खड़ा करके न्यायपालिका के सुप्रीम कोर्ट के द्वारा देवल ऑर्डर के बाधा देख ले कोशिश करे देखल गेलक और ई बाधा देख के कार्रवाई के करके वो दिखाई दिलक कि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू बीजेपी के एक केवल मोहरा है के बीजेपी के जैसन चाहे उसन नचात है, वो अपने से कोनो करे नहीं सकत है और बीजेपी अपन फायदा लगिन, ब्राह्मण मन के फायदा लगिन है राष्ट्रपति के द्रौपदी मुर्मू के राष्ट्रपति बनाए हैं। आदिवासी, दलित और ओबीसी मन के फायदा लगिन, उमन के उन्नति लगिन, उमन के शिक्षा लगिन नहीं बनाए और इकर से बीजेपी के काला कारनामा दिखाई दिलक। स्पष्ट होलक कि बीजेपी आदिवासी मन के, दलित मन के और ओबीसी मन के लगिन कोनो काम नहीं कराते, उमन के दबाए के रखा थे, उमन के जाके आगे बढ़े उन्नति करे नहीं देवे चाहते। और वह लगिन हमरे देखा थी झारखंड के आदिवासी मन के द्वारा सरना धर्म कोर्ट के मांग के उमन अनुमोदन नहीं दिले। असम के आदिवासी मन के एसटी स्टेटस नहीं दिले, यही इकर प्रमाण है के। राउर मन के इकर विषय में का विचार है, कमेंट में जरूर बतावा। वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट जरूर करवा। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।